जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ अउ मस्त हव संगवारी हो। अउ आप मन बहुत इंतजार करे हो, ओकर ले माफी चाहत हव। आज आप मन सोचे रहो कि गोद भराई के वीडियो आही इसे करके, लेकिन आज नहीं आवत हे संगवारी हो, कल आही वो गोद भराई के वीडियो हा। तो आज मैं हा आप मन ला दिखावत हव अपन गोद भराई के साड़ी, काबर कि मैं हा ओमा पहिन ले हूँ, तेकर बाद मैं आप मन ला दिखा नहीं सकव ना। तो मैं सोचे हूँ कि पहली आप मन ला दिखा देत हव साड़ी ला, आप मन ह बताहू कैसना हे तेला। ठीक है, तो चलो शुरू करथन। वैसे तो एके ठो हे साड़ी है ना गोद भराई के, तो ये हरे संगवारी हो मोर गोद भराई के साड़ी। अउ आप मन ह बोलहू कि दीदी गोद भराई में हरा साड़ी पहिनथे इसे करके, लेकिन मैं है ना खोजे तो हव हरा साड़ी, अउ ना ऐसने टाइप में ना हरा साड़ी रिहिस भी, लेकिन ना उतना लुक नहीं आवत रिहिस हे, अउ ना मिलत रिहिस हे तेन मन ह सिल्क में मिलत रिहिस हे, तो फिर मोला अच्छा नहीं लगिस हे, तो फिर नहीं लेव संगवारी हो। तो मैं ह वैसने ही मिलता जुलता कलर ले लेथव करके, देख सकत हव, एला ले हव। ये भी रामा ग्रीन ही हरे, ब्लू टच में आ जाथे, है ना। तो ये हरे मोर साड़ी, देख सकत हव। अउ ये पूरा ओरिजिनल स्टोन हरे संगवारी हो, एदे प्लास्टिक वाला नो है, एदे। अउ ये ना जिमी चू कपड़ा नो है, ये हरे शिमर कपड़ा, ठीक है। आप मन ला जैसे दिखत ना वीडियो में, सेम टू सेम वही कलर हेवय, हल्का 19-20 आ सकथे, बाकी वही कलर हेवय। तो ये पूरा साड़ी ल खोल के तो नहीं दिखावा, काबर कि कल के वीडियो में आप मन ह देख लिहू, ठीक है। तो ये कुछ ऐसे ही संगवारी हो, पूरा बॉर्डर दे हे अउ एमा ना पूरा स्टोन दे हेवय, ये देख सकत हव। अउ ऐसने टाइप से साड़ी भी नहीं रिहिस मोर करा ना, तो मैं ह ना ऐसने टाइप से ले हवा। अउ एला तो मैं ह तीजा टाइम के खरीद चुके रहे हव, अभी नहीं खरीदे हव, तीजा टाइम ही खरीदे हव एला। तो ये देख सकत हव, कैसे लागत हे बताहू आप मन कमेंट करके। अउ आप मन ह रेट ला जरूर पूछू, है ना, मोला मालूम हेवय। तो संगवारी हो, ये ना मोला 4000 रुपये पड़िस हेवय। तो आप मन ला कई झन ला महंगा भी लग सकथे, कई झन ला अच्छा लग सकथे, लेकिन उतने ही पड़े, काबर कि ना ये ओरिजिनल स्टोन हरे, इही में ना प्लास्टिक वाला भी आथे, ओमन सस्ता पड़थे, लेकिन ये ओरिजिनल हरे, एकर शाइनिंग ला ही आप मन ह देख सकत हव, तेकर नाम से उतना पड़े हेवय। तो गोद भराई के हरे करके ले हव, नहीं तो मोर कोई प्लान नहीं रहिस उतना महंगा साड़ी लेके, लेकिन एक बार होथे है ना गोद भराई ह, तो फिर ले लिया हूँ। ये अच्छा भी लगिस हे, तो एकदम अच्छा भी कलर भी खिलिस हे संगवारी हो मोर ऊपर। अब एकर ब्लाउज ला दिखात हव आप मन ला। तो एकर ब्लाउज कुछ ऐसे संगवारी हो देख सकत हव, ये ना सामने में बनवाए हव अउ पीछे हुक वाला बनवाए हव। ये दे, हुक वाला हरे, पीछे हुक वाला। अउ ये थोड़ा चौकोना असन में हेवय, चौकोना में। अउ ये कुछ ऐसे हे। अस्तिल ला मैं है ना 3/4 बोले रहे हव ना, तो ना छोटे मत हो ऐसे करके ना एला सिल दीस, मतलब कि एक्स्ट्रा कर दीस कपड़ा ला। बाकी कोई नहीं, बाद में कटवा लूँ मैं, हाँ। तो ऐसे रहितिस तो अच्छा दिखतिस ना, देख के कटवाहूँ। वैसे भी ये हेवय ना तो उतना भी बुरा नहीं दिखत रहिस हे। बाकी ये सामने के डिजाइन के जैसे हे, प्रिंसेस कट में हे ब्लाउज ह, अउ एकदम सुंदर लगिस हे मोला। तो फिर देख सकत हव, ठीक है। तो संगवारी हो, अब आथन पति देव के कपड़ा के ऊपर, काबर कि ओकरो ला ही मम्मी मन ह लाए ना, तो ओकर करा खैर दो ठो हेवय कपड़ा, ओला एक ठोक तो ओला गिफ्ट में मिले हे, अउ वो ना जब गोद भराई में काय काय मिले हे, ये वाला वीडियो आही ना, ओमा ओकर अउ कपड़ा दिख जाही। तो हमन ह ना मैचिंग करे के कोशिश करे हवन, ट्विनिंग करे के कोशिश करे हन संगवारी हो। तो ओकर बर ना ये देख सकत हव, ये वाला कुर्ता ला ले हवन, रामा ग्रीन कलर के हरे, ये दे सीक्वेंस वाला, ये बहुत चलत हे, वो अच्छा भी दिखथे, है ना। तो ये पूरा लंबा आस्तीन में हे ओकर हा, ये दे। अउ एकर साथ आहे पैंट। तो संगवारी हो, एक ठो अउ कोइंसिडेंट ये होइस हे हमर मन के साथ कि ना, इसने सेम टू सेम साड़ी मोर करा हे, सीक्वेंस लगे वाला, आप मन ला दिखावत हव। तो देख सकत हव संगवारी हो, सेम टू सेम मोर करा साड़ी हेवय, ये दे एकदम सेम हे, एकदम सेम देख सकत हव। तो एक आत रहिस हे, इही ला पहिन ले इसे कहिके, तो वइसने नहीं होय ना, जेन नया रहिथे अउ जेन लाए रहिथे तेने ल पहिनथे। तो कुछ ऐसे संगवारी हो देख सकत हव, एकदम सेम सेम हे। दिवाली में पहिनबो, हाँ, लेकिन ब्लाउज टाइट होही तो अभी देख लेबो, जमा लेबो, लेकिन ना दिवाली में पहिनबो, ट्विनिंग करबो अउ मस्त। 19-20 बस हेवय कलर ह, एकदम सेम हेवय। तो चलो, आज के वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। मोर साड़ी, गोद भराई के, मोर पति देव के कपड़ा हा। अउ आगे आप मन हा थोड़ा से भजन ला एंजॉय करा। जगराता होइस हमर गांव में, तो बहुत सुंदर हेबे, सुंदर लागिस हेबे। तो आप मन हा देखा वीडियो ला, ठीक है, चलो।